संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हूँ आप मन बढ़िया हो। और संगवारी हो, ये जो कोरोना के बेरा है, तेन ह बहुत दुखदाई रहिस हे, सबला दिक्कत करे हे। और ये चीज़ से अपन ला उबरना है, तीसरा लहर के खात्मा करना है, तो ओखर बर हमन ला का करे लगही? हमेशा मास्क के इस्तेमाल करना है, सैनिटाइज होते रहना है और सावधानी बरतते हुए बाहर आना जाना, घूमना फिरना है। और संगवारी हो, जेन हिसाब से मैं आप मन बर ये नवा जानकारी बर ये वीडियो लेके आया हूँ, वो ला आप मन ला जल्दी से जल्द बता देता हूँ। वीडियो ला लंबा ज़्यादा नहीं करना चाहूँ। तो संगवारी हो, एक छत्तीसगढ़ी फिल्म है, जेन ला आप मन टाकीज में देखे हो, अब वो ह यूट्यूब में आवत है। और यूट्यूब में कब आवत है, का कुछ है, कौन से फिल्म है, वोला आप मन स्क्रीन के माध्यम से भी देख चुके हो। फिर भी आप मन ला ये फिल्म के ट्रेलर आप मन मोर साथ देख लो और ओकर बाद फिर बाकी बात करथन हमन ह। तो चलो ट्रेलर देखथन। तो चलो ट्रेलर। तो संगवारी हो, ट्रेलर तो आप मन देख रहे हो, जैसे कि आप मन जान रहे हो, जान गए हो कि ये फिल्म जो है राजू दिलवाला, वो ह आवत है जून के पहली तारीख, मतलब 1 जून के आवत है। आप मन ला यूट्यूब चैनल में देखे ल मिलही। और कौन से यूट्यूब चैनल में, जेला पहली दिखाया आप मन ला, एन माही फिल्म प्रोडक्शन यूट्यूब चैनल है। एला जल्दी से जल्दी जावा, अभी अगर सब्सक्राइब नहीं करे तो फटाफट सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो, बाकी संगवारी मन ला घलो बतावा और इंतजार करो 1 जून के। और ये फिल्म ला देखे बर मिलही आप मन ला, तो जतका हो सके दबा के मया दुलार आशीर्वाद देहू ये फिल्म ला। और ये फिल्म वाकई में बहुत अच्छा फिल्म है और एकर इंतजार जनता मन बहुत दिन से करत रहिस, दर्शक मन बहुत दिन से करत रहिस हे। और एक चीज़ अउ बताना चाहत हूँ आप मन ला कि ये फिल्म में महूँ हा एक छोटे से रोल करे हाँ और दिखता हूँ, वैसे डायलॉग वायलॉग कुछ नहीं है, पर ये फिल्म के हिस्सा बने हों, ये मोर सौभाग्य के बात है कि मैं कोई फिल्म में छोटे से रोल में दिखत हूँ। तो आप मन के पास अगर समय होही, आप मन अउ रुकना चाहत हो मोर वीडियो में, तो मैं आप मन ला कुछ फोटोग्राफ्स दिखा देता हूँ, आप मन जाके ओमे देख सकत हो। और 5-7 मिनट के बाद, अब जैसे पिक्चर चालू होथे तो 5-7 मिनट के बाद में मोर सीन स्टार्ट होथे, जहाँ वो होटल वाला है। तो कुछ कुछ वीडियो है जो फिल्म से संबंधित है, जहाँ मैं रोल करे रहे वो टाइम में। तो आप मन बर वोला अगर देखना चाहत हो, रुकना चाहत हो, जो जो दर्शक मन, तो वोला आप मन ला दिखाना चाहत हो, तो बिल्कुल मोर साथ बने रहो। और बाकी मन तेन समझ गए हो तेन तो ये वीडियो ला छोड़ सकत हो। चलो देखथन। यहाँ से चालू करथन। अच्छा, एक वीडियो आप मन ला दिखाना चाहत हूँ मैं। होटल ले माछी भगाओ जी, गुड्डू होटल वाला। ग्राहक मन ला फंसाओ जी, गुड्डू होटल वाला। ए, माछी मारत है। ठीक है, वो ठीक है। और वो बैठे बैठे को माछी वो आ भी नहीं करा। ठीक है, ठीक है। चल, देख, देख। अपन होटल ले माछी भगाओ जी, गुड्डू होटल वाला। ग्राहक मन ला फंसाओ जी, गुड्डू होटल वाला। मर गया साले। हाँ। अरे, ठीक है। ए मन हमन चाय पिए बर आ जाथन, मंगे बर, त ओखर बाद जाथे तेन वाले। तो जल्दी जल्दी सब्सक्राइब करो चैनल ला और देखत रहो और 1 तारीख के इंतजार करो और राजू दिलवाला आनंद लो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और देखत रहो सीजी नरेश। अगर सीजी नरेश चैनल आप मन ला बने लगथे तो ओखर बर का करे लगथे? सब्सक्राइब करे लगथे और वीडियो अउ बने लगथे तो शेयर करे लगथे और मया दुलार दे बर लाइक ठोके लगथे, जेला बोलथे ठेंगा। तो ठेंगा जरूर दबा दू और बस मया दुलार आशीर्वाद बनाए रखू संगवारी हो। और जावत हव, मोला दव विदा। जय जोहार।